खिंचत हावे बहिनी दूरदर्शन हा। रसिता लगत हावे बहिनी दूरदर्शन हा। ए रस्ता रोकत हवे पापी दुशासन हा। ए रस्ता रोकत हवे पापी दुशासन हा। ए पापी दुशासन भाई, पापी दुशासन। ओहो। अई, ये का चरित्र हे दाई? ये महाउत्सव निकुंभ के छत्तीसगढ़ी परंपरा, छत्तीसगढ़ के धरोहर, नाच गम्मत के उत्सव हे भाई। रंग है बिरंग है क्या मस्त है तेरी जवानी। का? रंग है बिरंग है क्या मस्त है तेरी जवानी। चल हट। हटो नहीं, डट के रहो। हाँ। तेरे सूरत को जो देखे कसम से, नौजवान कौन कहा है, बुढ़वा के मुंह में पछरे बटकी बटकी पानी। अरे जादा झन तप रे, जादा झन तप। मरबे रे, मरबे रे। नहीं मरों रे, मैं तो घोटरहा आदमी हूँ, समझे? अच्छा। सफेद साड़ी में जब तुम लाल बिंदी लगाती हो, सफेद साड़ी में जब तुम लाल बिंदी लगाती हो, कसम से एम्बुलेंस नजर आती हो। अरे वो घायलों को ले जाती है और तुम घायल करके जाती हो। क्या बात है। मैं तुम्हें अपनी निगाहों से कभी ओझल होने ना दूंगा। क्यों? मैं तुम्हें अपनी निगाहों से ओझल कभी होने ना दूंगा। तुम्हें इतना प्यार दूंगा, रात को सोने नहीं दूंगा। अउ ये का? कइसे? सुनत हस एकर अभद्र व्यवहार ला, हैं? सुनत हस एकर गोठ ला? मैं तो नहीं सुनन पाएंव। एला जाके बोल, एला जाके समझा। अभी आके मोर चरण में गिर के क्षमा के भीख मांगही ना, तो तुम दोनों ला क्षमा के भीख दे दूं। नहीं तो ऐसे सराप दूं तुम दोनों झन ला कि जा सुअर बन जा कहूं ना तो सुअर बन जाहू। मतलब सूरा, त हमर सती नारी मन के सतीत्व ला नहीं जानो तुमन। ये का गलती करिस ना, का गलती? दोनों सती नारी, दोनों के दोनों सूरा बना दूं कथे। कइसे बनत हे? बनत हे तो धीरे धीरे कोशिश कर ना। अरे वो तो सती नारी हे रे। सती नारी? हाँ। एकरे घर में 12 बजे रात के राजा इंद्र ह पेले रिहिस का? कते सती के बात करथा जी? अहल्या वाली। अहल्या माता महान सती हे मोर दादा, वइसने सती यहू हरे। तो का हो गे? अरे सराप दूं कहाथे। ते झोंक के पी ना, तोर उल्टी ला तो पोतनी में बउरथों मैं हा। अरे दोनों के दोनों सूरा बना दूं कथे। तो मजा मार देबो। कइसे मजा मारबे? दोनों भाई बढ़िया नक्षत्र में जन्म लेके आए हन। दोनों भाई सूरा बनबो ना, गांव वाला 4 बजे उठे नहीं रहिए, पूरा तरिया पार ला चकम कर देबो। खा पी के बीच रोड में सुते रहबो, काकर बाप के अधिकार हमला हटाही। अरे का गलती होगे तो वइसे कहाथे? न जाने बिचारी कोई देवी देवता के स्थान में जात होही या कोई भगवान के मंदिर में जात होही, ओकर पास में जाके ओला पइसा देखाना, सीटी बजाना, काय तरीका यार तोर? हाँ, हाँ, तोर बढ़िया सुरता। चल हाथ जोड़, क्षमा मांग, चल। ए, मोला माफ कर दे सुरसा। ए, जबान संभाल के बात करबे। का होगे? सुरसा नाम रक्षसी, रक्षसी के नाम सुरसा हे। अउ ते मोला उल्टा पुल्टा बोलबे ना, सोच ले रहा, जबान खींच के रख दूं। सुरसा नाम? सुरसा राक्षसी ल तो कथे यार, रामायण में नहीं सुने? तोर दिमाग गलत हे। कइसे? सुरसा, सु माने सुंदर और रसा माने मदरस के समान बोलने वाली, मोला माफ कर दे के। अइसे बोले का? समझे? हाँ, हाँ। तो मैं जो तोर सामने में गलती करे, हाँ, हाँ। एकर लिए हाथ जोड़ के कहाथों, ते मानबे का? मानहूं, काबर नहीं मानहूं? तोला अपन गलती के एहसास होगे ना, मानहूं मैं। ते मानबे? हाँ। मैं कहूं? बोल ना। I love you. तोला बीच बस्ती में अगर तोर मुंह में नहीं थुकवाने तो मुंह बाप के बेटी नहीं चलाए। अरे शरम कर रे, शरम कर रे। काबर? एक माई लोग हे, तोला बइला बरोबर तोर गला में रस्सी फंसा के गली गली खींचत लेगत हे। हम बइला हन, काबर खींचत हे जानथस? काबर खींचत हे रे बइला? एकर रबी फसल में दते रहे हों तेकर सेती ले। ये कतका शिक्षित आदमी हे, मोर पास में भाई इंग्लिश में बात करत हे। कैसे? मोर पास में आज का बोलत, सुनत हस? कैसे बोलत हे? I love you, I love you, ऐसे कथे मोला का। ये तोला? हाँ। अउ ते ह मोला? चल हट। स्कूल के ओकर मुख ला नहीं देखे, कते दिन ले इंग्लिश सीख गे पढ़ंता। लव इंग्लिश वर्ड हे, मालूम? मालूम है। लव इंग्लिश में का बोलथे? इंग्लिश में लव बोलथे, जैसे हिंदी में प्यार बोलथे। इंग्लिश में का बोलथे? लव। हिंदी में का बोलथे? प्यार। छत्तीसगढ़ी में का बोलथे? माया। अउ ओड़िया में काय कथे रे? ओड़िया भाषा में मुँह तो चोहू से बोल पाउछे कथे। इंग्लिश में लव, हिंदी में प्यार, छत्तीसगढ़ी में माया, हाँ। अउ ओड़िया भाषा में मुँह तो चोहू से बोल पाउछे कथे। हाँ, हाँ। ये मोर गांव के लड़की हे। लड़की हे। मैं गांव के लड़का हूँ। हाँ। गलती के लिए क्षमा मांगे। हाँ। लव मतलब प्यार। प्यार। तो एकर साथ में प्यार से नहीं रहो तो का धनुष बाण तान के रहो? नहीं, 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 गांव में रहना है तो सबसे प्रेम व्यवहार बना के रहे लगथे। हे भगवान, मैं समझ नहीं पात रहेंव भैया। गौकिन तोर दिमाग ला साधारण समझत रहेंव गा, लेकिन ना, तोर मती ह समुद्र हे भैया, समुद्र हे गा, गा। मोर मती समुद्र हे? तले तो तोर डोंगा ह नहीं चले भाई। ए भाई, हाँ? एकर चक्कर में रबो ना, दोनों के दोनों के समय बर्बाद होही। तैं भगवान के मंदिर चलत हस, तैं पूजा करे निकल, अउ मैं भी अपन काम में निकलत हूँ। तैं ह रखी देबे लाज ला माली। जय हो भाई। तैं ह सुनी ले पुकार ला माली। आए हूँ शरण में लाज रखी दे। हाँ। तैं ह सुनी ले पुकार ला माली। आए हूँ शरण में लाज रखी दे। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।